मत रख। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ल हमन धर के घूमत हन। हाथ ऊपर जोरदार, हाँ? भाई शंकर जी हाथ जोड़िस नहीं, कंकालीन करत। दुनिया नहीं बांटतिस, अभी कहाँ के इहाँ कथा वथा भैया, वो तो छकाछक देते रहतिस। वो शंकर जी रोके हे ओला, कंकालीन भड़क गे गा, जेला पाय तेला छकाछक पूजे। ब्रह्मा कथे, "नी सकों मैं ददा, मोर चार ठन मुड़ी तेला पूजवा देतिस।" विष्णु जी कथे, "ते रोक दे गा," कथे, "मैं नी समझों, महूं नी समझों।" वो खड़े होगे तेला मुंडा गोंदाथे जी, त कोन रोकही कथे, चलो उला कबो। शंकर जी कथे, "तिही रोक दे गा, मोर मरना खोजत हो तुमन।" शिव जी कहाथे, ब्रह्मा विष्णु, तुमन नी जाव, ते सृष्टिकर्ता जा न, तिही रोकबे। मैं नी सकों महाराज, वो तो आंख मुंडा छाय छाय गोंदाथे जी, काला जाबे उहाँ, हम देख के डर्रात हन। विष्णु जी कथे, मैं नी जांव, हाँ, मोरो नी चले उहाँ, तिही कइसनो करके उपाय बता। काली दौड़ित गए, दुनिया ल ध्वस्त कर दूहूं कहिके। हाँ, दौड़ाथे। शंकर जी कथे, खड़े होहूं त महूं ल पूजही। वो तो अखमुंदा जे आथे तेला छक ले देखथे, कोन हे तेला नी देखे। त मोला थोरे जानत हे शंकर जी कहिके, तब महूं ल काट दिही ददा, तब वो दौड़त हे तिकर सूत जथों किहिस। वो दौड़त रहत तेमे सूत दिस शंकर जी। अउ सुतिस त पाँव माढ़िस गइसे, अउ पाँव माढ़िस तरी ल देखथे कोन हे कहिके, तरी ल देखिस ते शंकर जी। कोई गलती करथे त माता मन जीभ ल नी लमा देथे वो, काबर अइसे कर, अइसे करथे लइका मन, लइका मन के कई झन के आदत, कहीं गलती कर, कोनो बात बोली नी, काबर अइसे करे रे, अइसे करथन ना। त शिव जी ल खूंद डारिस, पति हे, ओतका बड़ महाकाल हे, तेला काली खूंद डारिस, अउ खूंदिस त वो दिन भर जीभ ल नी लमाय रहा। जब तक दिन भर जीभ ल लमाय रहा, वो लार के मारे अब भुइयां कांचा हो जाय। मानथस? कइसे? वो देवी तक जीभ ल लमाय ठेका ले हे जी। लमाय रहा न भाई, वो लार के मारे नंदिया बोहा दे, भोरा माता। दागा। वो गलती कर डारिस तेकरे सेती अइसे करिस, ऊ करके फोटो ल खींच दिस। वो दिन भर जीभ ल लमाय ठेका ले हे कंकालीन ह। गलती हो गे, कथे, मैं दुनिया ल ध्वस्त कर दूहूं, कथे, तोरे लोग लइका हे वो, अब ते कहाँ जाबे? अइसे कि शिव जी, वो सुते रही तभो ल नी मानत हे कंकालीन ह। दागा, वो तो बगिया गे हे ददा। ते ध्वस्त करबे तो कथे, हव, मोर क्रोध ह शांते नी होय। तल्ले मैं भेजहूं ते दिन जाबे, भेजबे ना? कथे हव, मैं भेजहूं ते दिन जाबे, चल अभी। ओला रोक दिस अउ रोकिस अउ कहे लग गे, एक ठन बात हे, कइसे, जे भिखारी रही ते झन मारबे किहिस। अउ जे दूसरा के आसरा म जियत हे तेला मार के का करबे? कथे ले, अइ नी भिखारी रही, भिक्षा भ्रमण करही, तेला नी मारों किहिस। ले त मैं भेजहूं ते दिन भेजबे। हव, जाबे किहिस, हव, रुक गे कैलाश में। कते दिन जाहूं वो? कथे छेरछेरा के दिन भेजिस ओला। छेरछेरा पुन्नी के दिन कंकालीन ला, वो तो सब झन छेरछेरा मांगत रहय ददा। छेरछेरा, कोठी धान हे हेरा। वो तो घरो घर इहां ल उहां उहां। नीचे आगे कंकालीन देखथे घरो घर छेरछेरा मांगत। दागा। कंकालीन कथे, ये तो सब झन भीख मांगत ददा। ये गांवे से उसने दूसरा गांव जाना है, रायपुर चल दिस, उंहचो मांगत हे। जे गांव जाय ते गांव, सब पांचे हन हम। सब तो मंगइया चंका, दाता भगवान। तब दाता एक राम, भिखारी भिखारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, भिखारी भिखारी दुनिया, दाता एक राम। राम एक देवता पुजारी सारी दुनिया। दाता एक राम, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम। भगवान देने वाला हे, अउ जतका हम सब भिखारी हन, सब मांगथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसी भाव से शिव जी ये दुनिया ल बचाय हे, कंकालीन फेर वापस आगे। कइसे वो काटे वो? कथे, वो तो सब घर मांगत हे वो। कथे, सब तो मंगइया चे, हे नी? शिव जी कथे, एकरे सेती ते कहे, दई मांगही ते झन मारबे कहे। अब तो तोरे लोग लइका सब तो तोर से जियत हे, अब ते कोन ल मार के कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये दुनिया बांचे हे। देवता मन हाथ जोड़िन दाई, तोर से हमन देवता मन हार गे, तोर से हारे दाई।